पहलेड़ू शुरुआत कांई हुई तो? शुरुआत में मोरे एक भतीज रो छोरो हो, उणने हाथ पग रा पूरे फुंसी भरिया हो। फुंसी भरिया जणा मोटी बैठी करियो, पछे बच्चो हाथे आवो। हाथे आयो जणा उणने कहे, "ए, हमें बैठा में जो भाई फेरी दे।" हाँ। वो बापड़े एक फेरी दी। फेरी दी तो उणने तीजे दिन तैयार हो। वे हेंग बैठ गया होता जो फाला फुंसा, पाछा लगा, मुंडे हूँ आता हूँ, सब बैठ। जणा तीजो दिन तो पाछो आयो, भले फेरी दी। एकदम रेडी थे। तो आ मूर्ति किकर अठे पहले ही किकर? आ मूर्ति पड़ी ही, आगी पड़ी ही। जणो बोलो देवासी हो, जणो कणे आवतो तो वो आपरी बोलो देवासी कोण? बसनो बा देवासी साउंडर। अच्छा। जणो वो पड़ी मूर्ति ही, आगी मूर्ति ही। जणो मैं उठे काम करता, जणो भाई आ मूर्ति देखो अठे पड़ी है। जणो मैं वो बोराई रो आगो खंडोल, होई साफ दूर सा। वाक भाई के आ कोनी दाव जड़ी गंदी दूर है। हाँ। उणो खंडोल करियो जणो। एक दिन मैं विचार लगायो, भाई, यूं करो कि ने बैठी कर दो। मूर्ति हाथ लगा रियो, उणके भाई, म्हारे मन में जची नहीं, आज नहीं करो, कल। वा कल आयो न, तो अठे तो भाई वो हागे ही ढालो, मजूरी वालो ही, आन कुंडो भरियो, फट याद आई। एड़ी भाई 9 बजी, 10 बजी, एड़ो टाइम हो। कि मैं जान, वो पाछो भले माथे हूँ कर, हाथ जोड़ नमस्कार कर, बाप जी होशियार कर दो। ओनो ऊपर रख दी। ऊपर रख दी भाई, कोई ठोकर दे नहीं, कोई अरे की उगलो अगलो चढ़े नहीं। हाँ, हमें जटे, हमें। हाँ, हमें है जटे। अच्छा, फेर की? हाँ, हमें। कोई नहीं, बची नहीं। हाँ, बीजा हाँ, सूर्य नारायण।